हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम्
हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदराश्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये
ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी
गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो
श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशुण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो
श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो
श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो
श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञसमये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो
श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुर पूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो
श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो
श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् हेरम्बासुरपूजितो गुणमयो लम्बोदरा श्रीयुतो श्रीशूण्डो गजकर्णको गजमुखो गम्भीरविद्यो गुणी गौर्यापुत्र गणेश्वरो हरसुतो गोविन्दपूजाकृतो यात्रा जन्म विवाह यज्ञ समये ऊर्जात् सदा मङ्गलम् मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्षः मङ्गलायस्तनो हरिः खरवं स्थूलतरङ्गजेन्द्रवदनं लम्बोदरं सुन्दरं विघ्नेशं मधुगन्धलब्धमधुपा व्यालोलगण्डस्थलं
दन्ताघातविदारिताहितजनं सिन्दूरशोभाकरां वन्दे शैलसुतासुतं गणपतिं सिद्धिप्रदां कामदाम्। माटी मिथिला के YouTube चैनल पर आप सभी का स्वागत है। इस पेज को लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करें। धन्यवाद।